संदीप, ईब का तो काढ ल्याया हूँ। किसे दोस्त थे तेरे भी, तन्नै छोड़ के भाज गए? अरे उसका नाम ना लेवे, वो तो भाई का नाम पे कलंक था। अरे फिर काम तो ढंगा टोह ल्यो रे। ढोंगी बाबा बण के कै दिन काम चालै रे, कदे कदे लागणे थे जूत। अरे इसमें पीसे चोखे थे, जब यो काम करण लग गया, और काम मेरे पे बणे तो कोनी रे। संदीप, फिर जो काम करूँ तो थोड़ा बहुत मैच होणा चाहिए, तो किस एंगल तै भगत लागे है? अरे इब्बे कोनी लागदा, भगमा अर माला पारे पाछे नै प्योर बाबा लाग्या करदा। अर पतरा देख के अगला कहीं सी जचा देंदा, 500 का दे के जाया करदा। फिर कित गई वे गड्डी? डॉक्टर ती तो मन्नै दिए तेरे दवाई के। अरे क्यों जड़ा पर नमक गेरै है, जो मेरे पे किमे था ना, ले गए वो कुत्ते खोस के। चोरी का धन भाई मोरी मत जाया करे, ठीक बणी तेरे में। तन्नै मेरी तो कदे 10 रुपये की कोन साधी, हैं? कदे काम करया है? अर उनके देखू करा के पीछा हांड्या करदा। होगी मेरे पे गलती, मन्नै मेरे कर्मां की सजा मिल गई। खाट में पड़े पड़े कराहण ला रहा हूँ ने। तन्नै के सजा मिल गई, तो हमें नहीं मिलगी। तू तो पड़्या है आराम तै, सेवा पाणी मन्नै करणी पड़ रही है। भाई की तो सेवा करे दिया करें, आगे तन्नै पुण्य मिलेगा। किसे पुण्य मिले थे? अर आगे इसी गलती ना करदी, हर बार मैं खड़्या नहीं मिलूंगा। ना भाई, आगे ध्यान रखूंगा मैं। ए, हट। टेम तो हो रहा है, छोरी आला स्कूल छुट्टी होई कोनी, के बात होई? प्रतीक। हाँ भाई। छुट्टी बाट देखे के? ना ना, मैं तो न्यूए बैठा था यार, मखा बैठ के सांस तार ल्यूं। किसनै पागल बणावै तू? या नई नई आशिकी करै है ना, एक दिन पंचायत में खुसड़े मरवावैगी। किसी बात करै है यार, तन्नै इसा लागूं हूँ के मैं? बाकी नू बता, कित जाया है तू? कई दिन में दिख्या। अरे मैं कित जाऊँ था, मन्नै अर संदीप नै दिल्ली एक कंपनी मैनेजर की नौकरी मिल गई थी। फिर इब छुट्टी आ रहा है के? अरे छुट्टी छाट्टी कोनी, हम तो छोड़ आए, ओड़ै पैकेज कम मिला था। पैकेज नै थम नाश में लाग रहे हो? अरे काम तो नाश आला ही था। अच्छा। हाँ, बाकी तन्नै लीलाभद्र पीली कढ़वा लिए? ना यार, कड़ै, रोज चक्कर कटवावै है। मन्नै तो पहले ही कहा था, लोग हथण है, पीसे कोनी बावड़ा है। तेरी कही साची होगी भाई। बाकी तन्नै देखी हो, उसकी लुगाई दोबारा तो मेरा प्लाट में नहीं बड़ी थी। कड़ै तो बड़ा थी, तलाक क्यों लिया उसका तो? वो तो होणा ही था, इसा भूंडा कौन डटेगी? फिर क्या हो गया, एक गई ना तो दूसरी ले आया वो। दूसरी ले आया? किसी विधवा गेली दाड़ा लाग गया होगा। ना रे, घणी सुथरी है, जमा घेटी में पाणी चाला दिखे बैरण के। तन्नै धोरै देखी है? ना रे, लीला कसूता फड़का है, घर का लोग कोन जाणे ना किसी नै। अच्छा। के सोचण लग गया? कुछ नहीं, मन्नै काम याद आ गया। मन्नै बेरा तेरे दिमाग में के खिचड़ी पक रही है। चल ठीक सै, मेरे रुपये दिए कोनी, लागण दे साला ठोकर। सही हो गया लीला, तेरी पहलड़ी गेल्या तलाक हो गया। इब देख कितनी सुथरी बहू आई है। यो के कैचवा लोचण लाग रहा है? के बात है, आज तो किमे घणे खुश लागो हो? मैं नू सोचूं था, मन्नै गेलड़ा जन्म में कोई अच्छे कर्म करे थे जो मन्नै तू मिली। हाँ, मन्नै शायद गेलड़े जन्म में काला कुत्ता मारया होड़ा है, जब तन्नै दूसरा जन्म लिया मेरे तै बदला लेण खातर। ए बावली, क्यों मजाक करे है? तन्नै भी अच्छे कर्म करे होंगे। वो तो दिखे ही है। किमे काम था के? हाँ, मैं न्यू पूछूं थी, बिचौला तो ब्याह तै पहला न्यू कह था, लीला की गाम में सबतै बड़ी कोठी है, यो घर कम और सूर रोकण का बाड़ा ज्यादा लागे है। अरे पागल, भैणी में है मेरी 5 करोड़ की कोठी। फिर उरे क्यों पड़्या है? चाल उस कोठी में, मन्नै डर लागे है उरे। ना, इबे उसका काम चल रहा है, बन के तैयार होने दे, फिर चालांगे। अच्छा। हाँ, मैं ही आया। कित जाओ हो? एक काम जाके आऊँ हूँ, थोड़ी देर में आया। फिर आंदी हाणा सब्जी ले आइयो, जिस दिन की आई हूँ ना, रोज चटनी गेल रोटी खाऊँ हूँ। अरे पागल, एक बार कोठी में चले गए ना, फिर रोज पनीर बनागा, मिस करेगी चटनी नै। अच्छा। घर का ध्यान रखिए, मैं थोड़ी देर में आया, कदे कोई घर ना बड़ जाए। घर में सै के, जै को बड़ भी गया तो खाली हाथे उल्टा जागा। है क्यों कोनी, तू के टूम तै घाट सै। ठीक सै, ध्यान रखूंगी। तेरा कलयुग का जमाना बंदे, देख के न चल, टूट जागा दिल, हाँ, आज नहीं कल। भाई लीला। वो तो बाहर नै जा रहे हैं। अच्छा, मेरे तै घूंघट क्यां तै करी भाभी? मैं तो घर का ए आदमी हूँ, अर लीला छोटा। अच्छा, लागो तो उसतै बड़े हो। वो तो भाभी मैं पहलवानी करया करूँ था, जी तै दोरे हाड़ पाया का हूँ। के काम है आपने? मैं तो भाभी तन्नै ए देखण आया था। मन्नै? क्यों? मैं शादी में तो आ नहीं सक्या, क्योंकि मेरी दिल्ली एक कंपनी में 70 लाख का पैकेज पर जॉब लाग री थी और उस दिन काम ज्यादा था। 70 लाख की? आप तो बढ़िया कमाई कर रहे हो फिर। ना भाभी, मेरी एजुकेशन और टैलेंट आगे तो ये छिल्लर हैं। कोई ना, और तरक्की हो जागी, इबे तो बहुत उम्र पड़ी है। इस्से की तो चिंता है, उम्र लिकड़ी जा है। मतलब? मतलब भाभी, तू इतनी सुथरी, तेरे यो लीला किस तरह समझ में आया? मेरे चाचा ने करा दिया रिश्ता। फिर तू नाट भी तो सके थी, तन्नै क्यों अपने पैरां में कुल्हाड़ी मारी? ना, मेरे चाचा ने पाल पोस के बड़ी करी हूँ मैं, उसकी बात नहीं टाल सकती। बता, कित कोठियां में रहण आली इस घर खुंड में ल्याए गेर दी। ना, थारे भाई की भी तो भिवानी में 5 करोड़ की कोठी तैयार होण लाग रही है। अच्छा, भाई नै न्यू बेरा 5 करोड़ में कितनी जीरो आवे? मतलब? मतलब भाभी, उस पास सब्जी ल्याणे के पीसे कोनी, तू बात करे 5 करोड़ की कोठी की। ना, सच में बणे है, वो मेरे ते झूठ क्यों बोलदा? साची बता देगा तो तू भाज कोनी जाओगी? अच्छा तू ये बता, जिस दिन तै आड़ै आई है, डेली चटनी गेली रोटी खाओ ना, एक आधी बार सब्जी खाई होगी तो पड़ोसियां के तै मांग के ल्याया होगा, घर नै तो बणी कोनी होगी। हाँ, या बात तो आप ठीक कहो हो। इब्बे भी घणा टेम कोनी होया भाभी, सोच ले, दो आली बस पकड़वा दूंगा। ना, मैं पहला सच्चाई का बेरा पाड़ूंगी। ठीक है, तू इब्बे लीला आगे किमे जिक्रा ना करिए, सच्चाई खुद तेरे आगे आ जाएगी। ठीक है। बाकी भाभी लीला आगे जिक्रा ना करिए, मैं आऊं था, नहीं खामखाई मेरे गेल पड़ जाएगा। ठीक है देवर। अच्छा भाभी, राम राम। लीला यार, जड़ में न्हाणा छोड़ना पड़ेगा। शरीर में गोबर की बास आवे है। कदे रांड न्यूए लोवै नहीं लागदी हो। एक बार भिवानी जाऊंगा ना, तो कोबरा का सेंट ल्याऊंगा। लीला, एक बार ठोकर लग गया, पर अक्कल कोनी लागी तेरे। क्यों भाई चिमटा, के बात होगी? जो बात हो, वा तेरे मुंह पे दिख जा है। तेरा चंपा गेला तलाक अरविंद के चक्कर में होया होगा। हाँ, वो एक कुत्ता सेध गया था। फेर दूसरी तै भी हाथ धोणा चाहवै के तैं? किसी बात करे यार चिमटा, बिचौलिया नै 100 झूठ बोलणी पड़ी है मेरे रिश्ता खातर। बाकी तू यो क्यों पूछे है? तन्नै अरविंद गेला मेल जोल बढ़ा लिया ना भाई, जद पूछूं मैं तो। क्यां का मेल जोल है? मन्नै उसकी शकल देखणा ही पसंद कोनी। फेर थारे घर नै के लेण आ रहा था वो? मेरे घर नै? और के? किसी बात करे यार तू? हाँ, मन्नै देख्या अर जांदा। रे कुत्ता सेध गया रे। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा। काजल! कोई योगी, कोई भोगी बन अपना। तू ठीक सै के? हाँ, मेरे के हो था? अर तू इतना घबरा क्यों रहा है? वो कुत्ता आया था रे। कौन? अरविंद। कौन अरविंद? वो गंजा, थोड़ी देर पहले आया था। अच्छा, वो तो तन्नै पूछै था, तू पाया नहीं, फिर उल्टा चला गया। बस, इतनी बात करके चला गया? हाँ। उसने तेरा मुंह देख लिया या घूंघट कर रही थी? घूंघट कर रही थी, मैं क्यों किसे पराए आदमी नै अपनी शक्ल दिखाण लग गई? ओह, फिर तो ठीक सै। वो मैं न्यू कहूँ थी, मन्नै भी वा 5 करोड़ वाली कोठी दिखा ल्याओ है, उसकी मंडेर पर काली हांडी मूंधी मार आऊँ है, किसी की नजर ना लागे हो। हांडी की कोई जरूरत कोनी, मैं चक्कर मारदा रहूँ हूँ, किसी की नजर को लागे। फिर भी दिखा ल्याओ एक बार, मेरा जी करे है। ठीक है, ले जाऊंगा। कद ले जाओगे? फ्री टाइम में, इब तू आराम कर ले जा। शक तो नहीं हो गया इसनै, कदे मेरा भेद खुल जाए, करणा पड़ेगा किमे। अरविंद, अरविंद, ये गलत हरकत करणा छोड़ दे, मेरा घर बस लेण दे। भाई, किसी बात करे लीला, आपस में तो बहसबाजी चालदी रहा करे, our new भी मैं तो उस प्लाट आली बात नै कदे का भूल गया। फिर म्हारे घर नै के लेण आया था? मैं तो तेरे तै मिलण आया था, उस प्लाट नै बरत लिए तू, खाली पड़ा है वो। जिब मन्नै जरूरत होगी एक महीना पहले बता दूंगा, अपणा भाई है किसनै बांड्या। इस प्लाट का चक्कर में तो मेरा तलाक होया था, इब दूसरी गेल्या भी करवाओगा के? वो तलाक तो भाई तेरा ठीक होया है, चंपा गेल्या तेरी जोट ए कोनी बणे थी। तू कितना सुथरा, अर इब देख के सुथरी बहू आगी। आ तो गई, फिर तेरे बरगे लंगवाड़े बसण कोनी देवै। किसी बात करे यार लीला, मैं तेरा हमदर्द हूँ भाई। इसे कड़वे शब्द बोलण तै पहले सोच तो लेंदा कि इस पवित्र आत्मा पर तू लांछन लगाण लाग रहा है। ओ भाई, ये जोड़े हाथ, अर इब पाछे म्हारे घर ना आ जाइए। ठीक सै भाई, तू तो नाराज हो गया। कौन छोड़ के जा रहा है इसने? आसपास कोई दिखदा भी कोनी। डिगा दी तो सही मोटा दाम में बिकेगी। इसकी आरसी उरसी भी कोनी होंदी, फंसण का डर कम ए है। चलाऊंगा तो गड़बड़ हो जाएगी। एक काम करूं, कबाड़ी कै तुलवा दूं। हाँ। लीला, के टोह इसमें? अरे दो दिन हो गए, न्यूए खड़ी है, के बेरा किसकी है, संभाली ए कोनी किसी ने। फिर तेरे के जी में है? डिगा दे के इसने, आधे आधे कर ल्यांगे। लीला, शर्म तो कोनी आई होगी, किसे गरीब माणस की पावैगी या? अपणे कौण सी मिल सीटी मारै है, आपां भी तो गरीब ए हां। ना लीला, मेरे पे यो पाप कोनी होवै। कोई ना भाई, आपां ए बण ल्यांगे पापी, फिर तू मुंह ना खोलिए। भाई, मैं कोनी मुंह खोलूं, इब तो तेरी दूसरी बहू भी आगी, मेरे रुपये दे दे यार। कोई बात ना, एक बार इसकी पेमेंट आ जाण दे, फिर दे दूंगा। भाई, मन्नै पाप के रुपये कोनी चाहिए, ढंग तै देंदा तो बता दे। तो बिन्ना एक तो डट जा। लीला, सोच लिए, तेरे धोरै आखिरी बिन्ना है, नहीं फिर मैं पंचायत कट्ठी करूंगा। ना प्रतीक, पंचायत तन्नै नहीं, मन्नै करणी पड़ेगी। तैं क्यों करेगा? अरविंद नै पहलड़ी पै तो तलाक करवा दिया, अर इब इस काजल पर और नजर गेरै है। इस तै पहला कोई गड़बड़ करै, मन्नै उसकी गुलामी कसवाणी पड़ेगी। ठीक सै, मेरे रुपये दे दिए और अपणा काबू साचा कर ले। जै या चली गई ना, तीसरा ब्याह नहीं होगा। ठीक सै भाई, जाऊंगा सरपंच धोरै, करूंगा कार्रवाई। ठीक सै, आजा फिर चलांगे। जा तू, मैं इसका समाधान करवा आऊं।